আপনারা দেখছেন নিউজ নাও, খবরের নতুন ভাষা। चिंताएं बढ़ रही है क्योंकि राज्य के 2 जाने माने पत्रकारों के खिलाफ हेट स्पीच और जान से मारने की धमकी देने के आरोप में एफआईआर तो दर्ज कर ली गई, लेकिन जांच में कोई खास प्रगति नहीं देखी जा रही। इस मामले में ऊनकोटी डिस्ट्रिक्ट मीडिया फोरम ने कानून लागू करने वाली एजेंसीज की भूमिका पर सवाल उठाए हैं। ऊनकोटी डिस्ट्रिक्ट मीडिया फोरम ने राज्य के 2 सीनियर पत्रकारों शानी देबरॉय और प्रणब सरकार के खिलाफ हेट स्पीच और जान से मारने की धमकी देने के आरोप में दर्ज मामले की जांच में तरक्की पर गहरी चिंता जताई है। हालांकि जनता के दबाव के कारण आखिरकार एफआईआर स्वीकार कर ली गई, लेकिन जांच लगभग रुकी हुई है। शुरू में पुलिस ने शिकायत दर्ज कराने में भी आनाकानी की थी। हालांकि पत्रकार समुदाय और आम जनता के दबाव में बाद में एफआईआर दर्ज कर ली गई, लेकिन उसके बाद की कार्यवाही में कोई खास प्रगति नहीं देखी जा रही। अभी तक आरोपियों को पूछताछ के लिए बुलाया नहीं गया है और न ही उन्हें गिरफ्तार करने के लिए कोई असरदार कार्यवाही की गई। ऊनकोटी डिस्ट्रिक्ट मीडिया फोरम ने कहा है कि इस कार्यवाही में कमी से कानून लागू करने वाली एजेंसी की निष्पक्षता पर गहरा सवाल खड़ा होता है और मीडिया से जुड़े लोगों में डर का माहौल बन चुका है, खासकर जब आरोपी त्रिपुरा विधानसभा के डेप्यूटी स्पीकर रामप्रसाद पाल और एमएलए रंजीत देबबर्मा है, तो जांच में देरी और भी शक पैदा करती है। इस मामले में ऊनकोटी डिस्ट्रिक्ट मीडिया फोरम ने पुलिस प्रशासन से निष्पक्ष, पारदर्शी और तेज जांच करने की मांग की है। इस संबंध में ऊनकोटी डिस्ट्रिक्ट मीडिया फोरम ने ऊनकोटी जिला पुलिस अध्यक्ष के माध्यम से राज्य के पुलिस महानिदेशक को एक पत्र भी लिखा है। আপনারা জানেন ইতিমধ্যেই আমাদের পবিত্র বিধানসভার 2 সদস্য বিধায়ক রামপ্রসাদ পাল এবং বিধায়ক রঞ্জিত দেববর্মা আমাদের রাজ্যের 2 বরিষ্ঠ সাংবাদিক তথা 2 জন বরিষ্ঠ সম্পাদক সানিদ দেবরায় এবং বরিষ্ঠ সাংবাদিক প্রণব সরকারকে নিয়ে বিভিন্ন অপপ্রচার এবং কুৎসা রটানো হচ্ছে এবং ওনারা 2 জন ফেসবুকে যেভাবে আমাদের বরিষ্ঠ 2 সাংবাদিক প্রণব সরকার এবং সানিদ দেবরায়ের নামে মিথ্যা কথা সমাজের মধ্যে ছড়ানো হচ্ছে, এমনকি প্রাণনাশের হুমকি দেওয়া হচ্ছে। আমাদের সাংবাদিক তথা সম্পাদক আজকের পরিবারের এডিটর প্রণব সরকারের বাসভবনের সামনে গিয়ে যেভাবে বিক্ষোভ দেখানো হচ্ছে এবং লাল চিহ্ন দিয়ে ওনার ছবিতে লাল চিহ্ন দিয়ে ক্রস চিহ্ন দিয়ে ওনাকে প্রাণনাশের যে হুমকি দেখানো হচ্ছে, তাতে আমরা ভীষণ চিন্তিত। আমরা এ বিষয় নিয়ে আমরা বসে থাকতে পারি না। আমরা ঊনকোটি জেলা মিডিয়া ফোরামের পক্ষ থেকে আজ আমরা ডিজিপির উদ্দেশ্যে ঊনকোটি জেলার এসপি সুধাম্বিকা আর মহোদয়ের নিকট আমরা ডেপুটেশন প্রদান করেছি। আমাদের মূল দাবিটা হলো অবিলম্বে 2 অভিযুক্তকে অর্থাৎ বিধায়ক রামপ্রসাদ পাল এবং বিধায়ক রঞ্জিত দেববর্মাকে আইনের আওতায় আনতে হবে এবং তাদেরকে উপযুক্ত শাস্তি প্রদান করতে হবে। এবং এটা সবচেয়ে পরিতাপের বিষয়, সানিদ দেবরায় যখন উনি লিখিত অভিযোগ করেছেন পুলিশ মামলা নিতে চায়নি। তারপর সাংবাদিকদের চাপে পড়ে সানিদ দেবরায়ের মামলা পুলিশ রেজিস্ট্রি করলেও এখানে অবিশ্বাস্য হলেও সত্যি প্রণব সরকার যিনি মামলা করেছেন উনি 6 থেকে 7 বার অভিযোগ করেছেন, লিখিত অভিযোগ করেছেন, কিন্তু আজ পর্যন্ত পুলিশ প্রণব সরকারের মামলাটি রেজিস্ট্রি করেনি। আমরা ডিজিপির কাছে আমরা এই অনুরোধ রাখছি বা আমাদের ঊনকোটি জেলার মিডিয়া ফোরামের পক্ষ থেকে আমরা এই দাবি রাখছি, অবিলম্বে সাংবাদিক প্রণব সরকার যে মামলা করেছেন মামলাটি রেজিস্ট্রি করে পুলিশ নিরপেক্ষ ভূমিকা পালন করে 2 বিধায়ককে আইনের আওতায় আনতে হবে এবং তাদেরকে উপযুক্ত শাস্তি প্রদান করতে হবে। পুলিশ যদি খুব শীঘ্রই কোনো যথাশীঘ্র যে কোনো ধরনের পদক্ষেপ না নেওয়া হয়, তাহলে আগামী দিনে আমরা বসে থাকবো না। গোটা রাজ্যের সাথে ঊনকোটি জেলায়ও আমাদের ঊনকোটি ডিস্ট্রিক্ট মিডিয়া ফোরামের পক্ষ থেকে বৃহত্তর আন্দোলন করা হবে। लोकतंत्र के चौथे स्तंभ की सुरक्षा और गरिमा बनाए रखने के लिए आरोपियों के खिलाफ जल्दी कानूनी कार्यवाही शुरू करना और जरूरी पड़ने पर उन्हें गिरफ्तार करने की कार्यवाही करना जरूरी हो जाता है। अगर इस घटना में प्रशासन सक्रिय नहीं हुई तो ऊनकोटी डिस्ट्रिक्ट मीडिया फोरम ने यह भी चेतावनी दी है कि व्यापक पत्रकार समुदाय लोकतांत्रिक आंदोलन का रास्ता अपनाएगी। कुल मिलाकर यह घटना सिर्फ एक शिकायत तक ही सीमित नहीं है, बल्कि इसने राज्य में मीडिया की आजादी और सुरक्षा के मुद्दे पर काफी विवाद खड़ा कर दिया है। ब्यूरो रिपोर्ट, न्यूज नाउ।